हे राम, बढ़ा दे सारे काम, मेरे भी भाई देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई बहुत दिन हो गए वीडियो बनाए, तो कुछ ऐसा हो गया था कि मेरे ससुर एक्सपायर हो गए थे, तो मैं वीडियो नहीं बना पाई। तो भाई आज जो वीडियो बना रही हूँ, सिर्फ उन लुगाइयां खातर बना रही हूँ, जो लुगाई ये पाखंड के पीछे पड़ रही हैं। घणे भूंडे ढाळां पाखंड के पीछे होया करता, बूढ़ी ठेरी होया करती, राम के नां ले लिया करती, मंदिरां में चली जाया करती। आजकल तो ब्याहली भी आके नै न्यू सोचै हैं कि तड़के डोली ठा लें अर मंदिरां में जां अर मतलब मूर्ति के ऊपर रगड़े ला ला के उन्हां नै नुहावैं हैं, सारा काम करै हैं। पत्थर नै पूजे तै भगवान नहीं मिलता। भगवान मिलेगा, अपने घर क्यां नै पूजो, अपने बड़े ठेरे की सेवा करो, जब तमनै भगवान मिलेगा। पत्थर की मूर्ति नै घिसे तै तमनै भगवान थोड़ी ना मिलेगा। थारे भीतर तक भरया रहै। सत्संग करवांगी, 9 दिन नवरात्रे चालेंगे, 9 के 9 दिन ढोलक पीटेंगी। ढोलक पीटण पीटण पे काम ना चालता रहे। उस ढोलक पे जब वह लुगाई बाल खंड्या कर, जीभ काढ कर, जब वह न्यू कहवै है कि म्हारे में काली आ गई, म्हारे में भोला आ गया, म्हारे में पार्वती आ गई, म्हारे में फलाणी माता आ गई, धकड़ी माता आ गई, न्यू आ गया, न्यू आ गया, कदे कोई कुछ कहवै, कोई कुछ कहवै। जब उन लुगाइयां के पायां में पड़ै, न्यू कहवै कि वो माता आ रही है, तो पां ले लो इसके। फिर वा माता कित चली जा है? वा माता अगर आवै है उसमें, तो उस टाइम उसनै इसी क्यों नहीं कर देती कि तू क्यों ड्रामे कर रही है, ये इसे भूंडे क्यों पाखंड मचा रख्या है, क्यों दुनिया की तमने इसा काम कर दिया कि जितना तम इस पाखंड में बढ़ रही हो ना, उतना ही थारा नुकसान होण लाग रहा है, उतने कांड होण लाग रहे हैं, उतना ही कत्ती हद हो रही है कि उन लुगाइयां की सत्संग करवाऊंगी, लुगाई के कहेंगी। लालच ना छोड़ो, पाखंड ना छोड़ो। और थाली में जितना चढ़ावा होगा, जितने रुपये होंगे, सारे उन रुपया नै ले लेकर नै छोड़ेंगी। सत्संगां में फिर वाहे बात सै, ढोल धरेंगी, ढोलक में पीसे घलवावेंगी उल्टा, फिर थाली में जितने रुपये आ जाएंगे, सारे रुपया नै कट्ठे कर कर झोले में घाल कर चली जाएंगी। फिर के संदेश देंगी? लालच करना बहुत बुरा हुआ है। बड़े स्याणे की सेवा करो, अपने घर क्यां नै पूजो। अर जब तम कर के रही हो, तम इसी सलाह देण आली है, तो तम के करण आ रही हो? अड़ै एड मार मार कर नै अर तम ढूंगे मटका मटका कर, ढोलकां पर नाच नाच कर, तम अपने आप में माता बाड़ बाड़ कर नै अर तम रुपये तो कमाण आ रही हो, 10-10 के चुगण तो आ रही हो, और के करण आ रही हो? भजन कीर्तन होया करते, मंदिरां में होया करते। आजकल तो जड़ै म्हैस बंधै ना, उस ठाण नै धो दे हैं, फिर उड़ै ही माता नै बिठा दे हैं, डूब के मर जाओ। तमनै तो जितना भार चढ़ा दिया दुनिया पर, जितना कोई भी नहीं चढ़ावै। नवरात्रियां में बरती रहेंगी, गोबर तो ही खा लेंगी, फिर न्यू कहेंगी हम बरती हैं। कुट्टू के आटे की रोटी खाएंगी, किते फ्रूट रायता खावेंगी, किते चाट खावेंगी, किते सेंधा नमक खावेंगी, किते मैं न्यू फलानी चीज के लाडू, धकड़ी चीज के लाडू, फल और फ्रूट इतना खा लेंगी कि बरती हो कि तम चरती हो, तमने क्यों ड्रामा मचा रख्या है? माता की चुंदड़ी बंटवा दो सारी लुगाइयां। अपनी सासू तै चुंदड़ी उढ़ा ल्यो ना, अपनी सासू तै सूट पहरा ल्यो, अपनी सासू के पां दाब ल्यो। तम उन लुगाइयां के पां पकड़ो जिसमें माता आवै, तम उस तै बढ़िया तम अपनी सासू के पां पकड़ ल्यो, अपनी सासू नै मना ल्यो, अपने सुसरे के पां पकड़ ल्यो, अपने बड्डे स्याणे जो थारी दुराणी जिठ्याणी है उनके पां पकड़ ल्यो। ऐ डूब के मर जाओ, तमने क्यों बवंडर मचा रख्या है? मंदिरां में लुगाई जाया करती बडेरी ठेरी, वह माला राम की रट्या करती, ठीक। अर इब आजकल हो रहा है, अब तो नुगरी अर सुगरी, अर जिसमें वाहे कहना है ना, बोले वह लुगाई भी नहीं डटती जिसमें 70 ऐब हो हैं, ठीक। हरिद्वार भी नहाण चली जा हैं, फिर इतना काम खराब होने के बावजूद भी के न्यू कहेंगी कि मतलब हमने, म्हारे जिसा तो कोई धर्मात्मा नहीं है। रुपया की खातर तो कुछ भी करवा ले, चाहे तो कितना ही बवंडर मचा ले, जब न्यू नहीं देखता ऊपर आले की जब लाठी चालै है ना, उसमें आवाज़ नहीं होती है। और उस भगवान नै भी जब ये लुगाई धोखा दे सकै हैं, तो ये कुछ भी कर सकै हैं। उस भगवान नै सब बेरा हो, किस में माता और किस में नहीं आंती, किस में के हो और किस में के नहीं, क्यों बवंडर मचा रख्या है, किस में आवै है माता, कड़ै है माता। सबके भीतर में है, अच्छा आदमी भी, बुरा आदमी भी। भगवान अगर म्हारे भीतर में है तो वो हमने मना करेगा, यू काम मत करे। म्हारे भीतर में राक्षस भी बैठा है ना, तो वो न्यू कहेगा, यू काम कर ले। तो वो म्हारे दिमाग की बात है कि हम कौन सा रास्ता अपनावेंगे और कौन सा नहीं। जो लुगाई 9 के 9 दिन न्यू कहेगी, मैं बरती रही, मैं यो काम नहीं करी, मैं यो लत्ते नहीं धोऊँ, मैं जूठ्यां कै हाथ नहीं लाऊँ, मैं फलाणा नहीं, फिर वह गचड़ गचड़ मुंह में का खा क्यूकर लेवै है? सारे कुणबे का तो वह काम नहीं करै। मंदिर में जाओगी, हर एक जगह उड़ै जित कीर्तन होगा नवरात्रा में, उड़ै जरूर जावेगी, उड़ै पूरा बवंडर मचा के आवेगी और खूब खावेगी, फल खाओगी, फ्रूट खाओगी, कुट्टू के आटे की रोटी, कुट्टू के आटे का चिल्ला, कुट्टू के आटे का पराठा, दही भल्ले भी, बोल्या के कहेंगे, ब्याह शादी है और बरत आळ्यां का न्यारा खाणा बणवा दो। क्यां तै बरती हो कि तम चरती हो? ब्याह में भी बरत आळ्यां की न्यारी वा लाग जावै है कि यो खाणा बरतियां का है, उस खाणे में के कोन्या, नमक उस खाणे में है, मीठा उस खाणे में है, खट्टा उस खाणे में, हर एक चीज उस खाणे में पड़ी हो। अर के कहेंगे, सेंधा नमक गेर राख्या है इसमें या फलाणी चीज, ये तो बरत का वो है, आटा बरत का फलाणा धकड़ा। के है बरत? फिर बरती क्या नाम के होगे? न्यू बरती रहण आळा तो 6-6 महीने भी रोटी ना मांगै, जब इतना चट्ठे खाण नै मिलना तै डूब के मर जाओ। मैं न्यू कहूँ, क्यों रंडियो, तमनै कति पाप चढ़ा राख्या है? माता नै तो छोड़ दो, भगवान नै तो छोड़, भगवान कै भी पाछै पड़ ली। जब थारे में भगवान आण लाग लिया सुगलियो, तो फिर रह गया के? डूब के मर जाओ, फिर तो तम पूजण लाग जाओगी, तमनै गद्दी मिल जाएगी। भगवान नै तो सब भूल जाएंगे। यो भगवान है जिसके कारण या दुनिया डट रही है ना। ये लुगाई तो इस धरती नै मूधी मार दे, इसा काम कर राख्या है इननै। अरे चट्ठे खाण पर इतनी नीयत खराब हो रही है इनकी। मैं न्यू कहूँ, सत्संग में जाएंगी, उसमें भी न्यू देखेंगी, मेरे तो चुंदड़ी ना मिली, मेरे तो प्रसाद ना मिले, मेरे तो फलाणा ना मिले, मेरे तो धकड़ा ना मिला। गू खा के मर जाओ साळियो, तमनै शर्म नी आंदी बेशर्मां नै, हैं? तम तो किंघे की भी नी, लिपण की नी, पोतण की, तम तो नास की टैटी हो, नास करण की सिर्फ।